नमस्ते प्रणाम, कैसन बानी लो आप लोग। हम अपने यूट्यूब चैनल सीमा भोजपुरी गीत में आप लोग का स्वागत करते नहीं। और आज हम आप लोग के एगो दहेज गीत सुनावतन। तो कैसन लगी कमेंट में जरूर बताए लो। और जे लोग हमारे चैनल पे नया हो हम लोग तो मेरे चैनल के सब्सक्राइब कर ले लो। और प्लीज़ लाइक कर मत भुलाए लो और कमेंट करके ज़रूर बताए लो। आइल बा दहेज के जमाना, बाबूजी कहाँ लगी हैं ठिकाना हो। आइल बा दहेज के जमाना, बाबूजी कैसे हुई हैं गुजारा हो। दुल्हा के पापा करे खूब बोलबाई, दुल्हा के पापा करे खूब बोलबाई। 1 लाख रुपया पे तिलक चढ़ाई, पूरा ना होला यार माना, बाबूजी कहाँ हुई हैं ठिकाना हो। पूरा ना होला यार माना, बाबूजी कैसे हुई हैं गुजारा हो। आइल बा दहेज के जमाना, बाबूजी कहाँ लगी हैं ठिकाना हो। अम्मा के गहना सोनार वाले जाला, बाबू के खेतवा हो बाने धराला। अम्मा के गहना सोनार वाले जाला, पापा के खेतवा हो गिरवी धराला। पूरा ना होला यार माना, बाबूजी कहाँ लगी हैं ठिकाना हो। आइल बा दहेज के जमाना, बाबूजी कैसे हुई हैं गुजारा हो। बाय डियर।